अंजोर। तोर म तो दुनिया आए आके तोर दुआरी तोर चरण में पड़े हे, तो तैं ये दुनिया के मनखे मन ला देखा, चिंता नहीं करना हे, बाबा जी के चिंतन करना हे, चिंतन। लेकिन हमन चिंता करे ला धर लेथन, चिंता। हे दे हमर बहिनी आवत हे। तुषार आवड़े, हमर बहिनी देख तो कतका मया करके, मोर भाई ह 300 किलोमीटर ला चल के आहे, 50 रुपये का आशीर्वाद दे हे दीदी ह, जात जात समोसा खा लेबे कहिसे। बाबा गुरु घासीदास जी ओकर लोग लइका मन ला पढ़ा लिखा करके अतके आगे बढ़ावय कि ओकर घर में धन धान्य परिपूर्ण रहे, बाबा के आशीर्वाद मिले। बहिनी, हमर सुर सिंगार परिवार के ओर से आप ला गाड़ा गाड़ा बधाई हे। जय जय सतनाम, जय जय सतनाम। तो बाबा के दरबार में चिंता मत करा, चिंतन करव, चिंतन। अउ चिंता ह का करथे जी, जियत आदमी ल जलाथे, अउ चिता ह मरहा ल जलाथे। त चिंता कहाँ से चालू होथे? लइका अभी होय नहीं, तभो ल चड्डी कुर्ता ल बिसा के राख। देख, लिखने वाला कवि लिखिन कि लइका अभी होय नहीं, तभो ल चड्डी कुर्ता ल बिसा के राख, थोर थार रेंगे बुले ल धरही त लइका ल आगी मुंगी ल बचा के राख। 5 साल के हो गे लइका, 5 साल के हो गे लइका तो आनी बानी के खवा के राख, 10 साल के हो गे लइका ल त लड़ाई झगड़ा ल बचा के राख, 20 साल के हो गे लइका त घर के बर बिहा करा के राख, 40 साल के हो गे ओला त घर के सियनहा बना के राख, 60 साल के हो गे त लौठी गोटानी ल धरा के राख, 80 साल के हो गे त कौआ गिधवा ल बचा के राख, मरे के लइक होइस त मयाना ला बना के राख, फट ला मरिच गे त चिता ऊपर लेटा के राख, अउ जुर मिल के तरी ला धरा दवा, तहाँ जर के जम्मो राखेच राख। अउ कछु हे जिंदगी में जी? कुछ नहीं है जिंदगी में, इसलिए बाबा के नाम ला जपा। बाबा के भी गईस न दीवानी सतनाम के हो जा। बाबा के बहुत ही सुंदर ये गीत आप मन के बीच में प्रस्तुत हो जात हे, जेला लेकर के आवत हे हमर भाई लक्ष्मी जी और ओकर संगवारी जी। हाँ, ये गुप्त दान हे। अउ ये गाना के सम्मान करे हे, कोन धन ला राखे तैं लगा के ताला, जरूर आप ला सुनइबो। तो ये गीत आप मन ला सुने बर मिलही। आवा, एक गीत के बाद में कोई मोटर से आए, कोई गाड़ी से आए, मैं तो आया पैदल चल चल के। मेरे गिरौद वाले बाबा तेरे दर पे, भालूकोना वाले बाबा तेरे दर पे, तेरे दर पे, तेरे दर पे, तेरे दर पे। आवा, ये गीत जेला आवाज देथे डॉक्टर हरिश्चंद्र देशराहले जी, ग्राम गोबरा। हमन के गोबरा हे काय हो साहेब? मालखरौदा गोबरा हे जी, हे? भालूकोना गोबरा हे। ठीक, 100 रुपये के आप सम्मान भेजे हे, आप ला बहुत बहुत धन्यवाद। बाबा गुरु घासीदास जी के आशीर्वाद मिले। आवा ये गीत कैसे जी? ए काय? बने गोठिया ना रे, नहीं तो इहाँ के मन भालू असन धरही त भागे नहीं पाबे। का होगे? का होगे? अब आचार्य जी ल भी यह मजबूर कर देथे गा। तो सुन ना, हमन मोटर गाड़ी में आए हन, लेकिन कई झन मन रेंगत जाथे, अभी कर नापत जाथे, बाबा के मेला हे त। ओकरे बाद तेला कहे रे टूरा, तुंहर घर के ला, सारा के पेंड्री तालाब ले जा रे करके। कोन हा? एक बित्ता बाढ़ जाए रहतिस हे। नहीं ले गेस, ये देख चल दिहा। अउ नहीं जाता तो हमन बाबा जी के मोटर गाड़ी में लेके जाथन। चलो गीत। कोई मोटर से आए, कोई गाड़ी से आए, मैं तो आया पैदल चल चल के। ओ मेरे गिरौद वाले बाबा तेरे दर पे। कोई मोटर से आए, कोई गाड़ी से आए, कोई मोटर से आए, कोई गाड़ी से आए, मैं तो आया पैदल चल चल के, मेरे गिरौद वाले बाबा तेरे दर पे। ओ मैं तो आया पैदल चल चल के, मेरे गिरौद वाले बाबा तेरे दर पे। ओ मेरे गिरौद वाले बाबा तेरे दर पे, मेरे भंडार वाले बाबा तेरे दर पे। ओ मेरे गिरौद वाले बाबा तेरे दर पे, मेरे भंडार वाले बाबा तेरे दर पे। कोई मोटर से आए, कोई गाड़ी से आए, कोई मोटर से आए, कोई गाड़ी से आए, मैं तो आई पैदल चल चल के, मेरे गिरौद वाले बाबा तेरे दर पे। मैं तो आई पैदल चल चल के, मेरे भंडार वाले बाबा तेरे दर पे। जय हो बाबा। जग का खेला समझ न पाया, माया ने मुझे खूब सताया। मेरा जीवन मेरा नहीं था, बाबा तेरे दर पे आया। जग का मेला समझ न पाया, माया ने मुझे खूब सताया। मेरा जीवन मेरा नहीं था, बाबा तेरे दर पे आया। मेरा मन घबराए, सोचो कोई तो बचाए। ओ मेरा मन घबराए, सोचो कोई तो बचाए। मैं तो हार गया बाबा छल बल से, अब तो आ गया हूँ बाबा तेरे दर पे। ओ मैं तो हार गया बाबा छल बल से, अब तो आ गया हूँ बाबा तेरे दर पे। जय हो बाबा। सुना है जो तेरे धाम में आए, दर्शन कर तेरा हो जाए। मूरत की आभा कहीं न जाए, देखे जो तुझ में खो जाए। सुना है जो तेरे धाम में आए, दर्शन कर तेरा हो जाए। मूरत की आभा कहीं न जाए, देखे जो तुझ में खो जाए। ओ गिरौदपुरी वाले, मेरे भालूकोना वाले, वो तेरे करतब निराले, मेरे भालूकोना वाले। बाबा मुझको जिलाया तूने जल से, मैं तो आ गया हूँ बाबा तेरे दर पे। ओ मैंने मुझको जिलाया बाबा जल से, मैं तो आ गया हूँ बाबा तेरे दर पे। कोई मोटर से आए, कोई गाड़ी से आए, कोई मोटर से आए, कोई गाड़ी से आए, मैं तो आई पैदल चल चल के, मेरे गिरौद वाले बाबा तेरे दर पे। मैं तो आई पैदल चल चल के, मेरे भंडार वाले बाबा तेरे दर पे। ओ मैं तो आया पैदल चल चल के, मेरे गिरौद वाले बाबा तेरे दर पे। मैं तो आई पैदल चल चल के, मेरे गिरौद वाले बाबा तेरे दर पे। मैं तो आई पैदल चल चल के, मेरे भंडार वाले बाबा तेरे दर पे। ओ मैं तो आया पैदल चल चल के, मेरे भालूकोना वाले तेरे दर पे। हाँ। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।